हमनी के धर्म के लोग, सनातन धर्म के लोग बड़ा ही सोच समझ के काम किया बाबे। पीपल के वृक्ष के धर्म से जोड़ दिलस कि काटी ना, यानी 24 घंटा ऑक्सीजन मिली। तुलसी के पौधा आंगन में लगाए, धर्म से जुड़ गए कि काटी ना, 24 घंटा ऑक्सीजन मिली। हमनी के जो आयुर्वेद जो बाबे, भारत विश्वगुरु ऐसे ही ना रहे, योग के आयुर्वेद के बल पर विश्वगुरु रहे। हमनी के आयुर्वेद जो बाबे, पेड़ पौधा के जो पत्ती बा, टहनी बा, जड़ बाबे, उसे बहुत जड़ी बूटी बनेला, वो बहुत बीमारी के इलाज होखेला। आज कोरोना काल में भी भारत के आयुर्वेद के विश्व के लोहा माने के पड़ल हवे, भारत के आयुर्वेद का अनुसरण करे के पड़ल हवे। नमस्कार, हम बानी अमरजीत कुमार गिरी, रउआ देखतानी भोजपुरिया झकोरा। अभी हम बानी सिवान जिला के बड़हरिया प्रखंड में, और बड़हरिया प्रखंड के भाजपा के युवा नेता सह सांसद प्रतिनिधि अनुरंजन मिश्रा के आवास पर बानी। और आज जौन बा विश्व पर्यावरण दिवस हवे। ए विश्व पर्यावरण दिवस के अवसर पर देख सकतानी कि पेड़ पौधा बा, और भाजपा के नेता अनुरंजन मिश्रा के द्वारा आसपास के जनता के बुला के पेड़ दिहल गईल ह। और पेड़ के साथे साथे एगो संदेश दिहल गईल है कि अब के समय जौन की हमनी के समय चलता, विश्व महामारी से भी पूरा देश, पूरा विश्व जौन बाकी ग्रसित हो रहा बा। ए स्थिति में कहीं ना कहीं पर्यावरण दिवस जौन बा काफी अहम हो जाता। काहे कि हर साल तो हमनी के पर्यावरण दिवस मनाबे करे निसन, ए साल जौन की कोरोना महामारी बा काफी अहम हो जाता। काहे कि पेड़ पौधा के ज्यादा आवश्यकता बा, ऑक्सीजन के कमी हो रहा बा। कहीं ना कहीं आज तक ले कभी सुने के ना मिलल कि ऑक्सीजन आदमी ना सुन रहा कि दिक्कत हुई, लेकिन कोरोना वैश्विक महामारी में ऑक्सीजन के काफी कमी हो गई कि एक के चलते भाजपा के नेता अनुरंजन मिश्रा के द्वारा आसपास के जनता के बुला के करीब रउआ सब के बता दी कि 100 गो से ज्यादा पेड़ दिहल गईल बा कि सब लोग ले जाओ, अपना घर पर लगावे, ओकर हिफाजत करे, सुरक्षा करे। काहे कि कोरोना वैश्विक महामारी में जरूरत बावे ऑक्सीजन के, और आगे भी कहीं ना कहीं आवे वाला समय में भी ऐसे खतरनाक और भयंकर बीमारी आ जाएगी जहां ऑक्सीजन के जरूरत हुई। एक के चलते कहीं ना कहीं एगो बहुत बड़ा संदेश भाजपा के नेता अनुरंजन मिश्रा देवे का प्रयास के लिए बनी। और सीधे अब चलते हम भाजपा के नेता अनुरंजन मिश्रा के पास में तमाम बातचीत हुई कि अवसर पर यहाँ के का कहतनी, और लगातार यहाँ के भी अपना आवास पर पेड़ जौन बा लगौले बनी विश्व पर्यावरण दिवस के अवसर पर तमाम बातचीत हुई। अनुरंजन जी, आज विश्व पर्यावरण दिवस है और पेड़ पौधा भी रुआ दे रहा बनी कि सब लोग लेके जाओ, अपना घर पर लगावे, ओकर सुरक्षित रखे, सुरक्षा करो पेड़ के। का कहें आज विश्व पर्यावरण दिवस के अवसर पर? जी, प्रत्येक साल 5 जून के विश्व पर्यावरण दिवस मनावल जाला। हमहू लगातार 2015 से अपना विधानसभा, बड़हरिया विधानसभा क्षेत्र में वृक्ष जनबा लगाए काम करें, लोग देवे काम करें, लोग वृक्ष लगाएं लोग। आज बहुत बड़ा महत्वपूर्ण चीज़ बा, चूँकि हमने कोरोना वैश्विक महामारी से झेल रहा बनी सन, 2020 में भी झेलनी सन, 21 में भी दूसरा लहर झेल रहा बनी सन। ई लहर बहुत ही खतरनाक रहा हवे, हमने के बीच बहुत लोग दुनिया से चल गए, और ई लहर में ऑक्सीजन के पूरा कमी के से झेलल गई हवे, ऑक्सीजन के कमी हो गई हवे। तो बड़ा ही सोचनीय विषय बा कि पहले हमनी के पूर्वज लोग जौन खेती बाड़ी करी लो, धान गेहूँ बाजरा मकई उपजाई लो, वह जो जमीन बची वह बड़ा ही शौक से बाग बगीचा लगाई लो, वृक्ष लगाई लो। कई हमनी के फुलवारी हो, बड़ा शौक से कुआं खुनवाई लो, पोखरा खुनवाई लो, और बड़ा प्रचार हो कि फलमा के फुलवारी है, फलमा के पोखरा, फलमा के जौन बा इनार हवे। और हमनियों के जब छोट छोट रही सन, या हमनी के पहले के भी लोग जौन बा गर्मी की जब छुट्टी होके स्कूल से, तो अपना बाग बगीचा में बड़ा आनंद उठाए सन, बड़ा ही अच्छा लगे। और आज जो बाग बगीचा सब कट गई, और आज लोग खाली घर बनाए के फेर में लागल बा, आलिशान बिल्डिंग बनता, वृक्ष कम लागता। तो आज ओकर विपरीत हो गई। पहले हमनी के लोग गाछ लगावत रहो, शौक से लगावत रहो। आज सरकार जौन बाबे कहते गाछ लगाई लोग, वृक्ष लगाई लोग। सरकार जौन बा अनुदान दे रहा बाबे, सरकार मुफ्त में जौन बा वृक्ष दे रहा बाबे, सरकार सारा व्यवस्था कर रहा बाबे कि गाछ लागे के चाहिए। अपना घर पर गाछ लगाई, मैंने द्वार पर गाछ लगाई, खेत खलिहान में गाछ लगाई। एक मुख्य कारण बाबे कि गाछ जौन बाबे, जैसे पीपल के गाछ बा, हमनी के तुलसी के पौधा बाबे, तो ये 24 घंटा ऑक्सीजन देला। हमनी के धर्म के लोग, सनातन धर्म के लोग बड़ा ही सोच समझ के काम किया बाबे। पीपल के वृक्ष के धर्म से जोड़ दिलस कि काटी ना, यानी 24 घंटा ऑक्सीजन मिली। तुलसी के पौधा आंगन में लगाए, धर्म से जुड़ गए कि काटी ना, 24 घंटा ऑक्सीजन मिली। उसके बाद पत्ती भी बड़ा उपयोगी बाबे। हमनी के जो आयुर्वेद जो बाबे, भारत विश्वगुरु ऐसे ही ना रहे, योग के आयुर्वेद के बल पर विश्वगुरु रहे। हमनी के आयुर्वेद जो बाबे, पेड़ पौधा के जो पत्ती बा, टहनी बा, जड़ बाबे, उसे बहुत जड़ी बूटी बनेला, वो बहुत बीमारी के इलाज होखेला। आज कोरोना काल में भी भारत के आयुर्वेद के विश्व के लोहा माने के पड़ल हवे, भारत के आयुर्वेद का अनुसरण करे के पड़ल हवे। यानी हमनी के जो पूर्वज अपने हम छोड़ जाता निशान। तो आज विश्व पर्यावरण दिवस पर इस संकल्प लेवे की आवश्यकता। अपने आवास परिसर में हम वृक्ष लगैनी है,
और फिर भारतीय जनता पार्टी के पदाधिकारी के बीच वृक्ष बटनी है और आज से हमनी के लगातार अपना विधानसभा क्षेत्र में वृक्ष हमनी के बांटे सन। इ लोग से आग्रह करम सन कि एकरा के वो गंभीरता पूर्वक ली, अपने पूर्वज के एक बार देखी, अपना बाग बगीचा के याद करी और फिर निश्चित रूप से जितने चूंकि जमीन आज छोटा हो चुका, पहले जमीन बढ़ रहा है। मनोरंजन जी, एगो हम सवाल पूछे, सुबह से ही लगातार रउआ वृक्ष दे रहल बानी आज 5 जून के पर्यावरण दिवस के अवसर पर, लेकिन सवाल ई बा कि वृक्ष जब रउआ दे तनी तो का कहतनी, जेकरा के वृक्ष दे तनी का कहतनी, कुछ बोलतनी, कुछ कहतनी, अगला साल खातिर कुछ प्लान बा? देखिए हमने की जैसे कि कहत नहीं बनी कि एगो वृक्ष जौन बा 100 गो पुत्र के समान बावे, जिनका वो अपना बेटा के छोट बेटा के पाले नहीं, पोसे नहीं, ओकर रखवाली करे नहीं, वही यानी वृक्ष के रखवाली करे के पड़ी कि यानी बेटा बड़ होके छाँव देला, माता पिता के सेवा करेला, उन्हें वृक्ष बड़ होके छाँव दी, ऑक्सीजन दी, छाँव दी। तो एक वृक्ष 100 पुत्र के समान बावे, तो वही वृक्ष के सेवा करे के पड़ी। लोग के हम संकल्प दिया तनी कि खाली जाके माटी कोड़ के लगा के पानी मत दे दी, वृक्ष के रखवाली करी, क्योंकि वृक्ष जब लगाए तो पशु से भी रखवाली करे के पड़ी, निगरानी करी वृक्ष के जौन बा बड़ा होके तक। ये लोग के हम संकल्प दिया। अभी तक कितना वृक्ष बांट चुकल बानी? कि अभी तो आज हम शुरुआत कैनी है, शुरुआती दौर में 100 गो वृक्ष जौन बावे और फिर लगातार काल से हमने के 7 दिन 12 तारीख तक हम अपना विधानसभा क्षेत्र में लक्ष्य बा कि 5000 पौधा जौन बावे हम निश्चित रूप से लगाई। और बाद मनरेगा के पदाधिकारी से भी हमारा बात भई बावे, कृषि पदाधिकारी से भी बात भई बावे, मनरेगा और कृषि से भी अपना क्षेत्र में अधिक से अधिक लोग के वृक्ष लागे, ए पर हम जौन बावे लागल बनी। धन्यवाद जी, लोगों को बहुत बहुत धन्यवाद। तो देख सकता नहीं कि भाजपा के नेता मनोरंजन मिश्रा करीब सुबह से अभी तक ले सैकड़ों वृक्ष जौन बा दे चुकल बानी और संकल्प भी दिवावतानी साथे साथे वृक्ष के किरवा लोगिन रोपी लोगिन का कि एगो वृक्ष जौन बा 100 गो बेटा के समान होला। ऐसे संकल्प भी दिवावतानी कि रक्षा भी होके के चाहिए, ना कि घर पर ले जाके लगा दनी। और भोजपुरिया झकोरा के एगो छोटा पत्रकार के नाते सब लोग से कहें कि सब लोग अपना घर पर वृक्ष जरूर लगावे, पेड़ पौधा जरूर लगावे, जैसे मनोरंजन मिश्रा संकल्प भी दिवावतानी। और यहाँ का प्रयास बा कि अपना प्रखंड में लगभग 5000 वृक्ष लगावे के यहाँ का संकल्प ले बनी और लगातार काल से अभियान जौन बाकी शुरू हो जाई बड़हरिया प्रखंड में। हमरा नाम अमरजीत कुमार गिरी, सिवान जिला के बड़हरिया प्रखंड के भाजपा युवा नेता सह सांसद प्रतिनिधि मनोरंजन मिश्रा के आवाज से धन्यवाद।